बहुत अच्छा लगिस, वैसे भी भैया सीजी के सुपरस्टार और सुपरस्टार बन गए वो। आप मन ला फिल्म के गाना मजा आइस? बहुत मजा आइस। ऐसे कोई गाना गा सकत हे? पिक्चर के गाना कैसे रहिसे? बहुत ही अच्छा। स्टोरी समझ में आइस सब? हाँ। कहीं मेर ऐसे बोर वोर तो नहीं लगिस? नहीं, बहुत अच्छा है, कॉमेडी है। हाँ, का का है पिक्चर में बता दो थोड़ा। आप मन ला मेरे को भी अच्छा फिल्म के गाना मजा आइस? हाँ, मजा आया। एकदम। स्टोरी समझ में आइस सब मन ला? जबरदस्त है। कितना स्टार दिया? 5 में से कितना स्टार दिया? 5 स्टार। 5 स्टार। आप मन कितना स्टार दिया? 5 आउट ऑफ 5। त भाई हो, आप मन काला देखे बर आए हे पिक्चर में? अमलेश नागेश देखे आए हे कि हीरोइन ला देखे आए हे, तेला बतावा। अमलेश नागेश, अमलेश नागेश बिग फैन हे तुमन लागत हे। ऐसे कहाँ ले आए हो पिक्चर देखे ला? करतला ले आए हो, ओतका दूर ले। कैसे लगिस भाई आप मन सब? बहुत अच्छा। भैरा काका को मूवी में आना चाहिए था यार। अरे, अमलेश भाई, तोर लिए एक ठो डिमांड है। का भाई? भैरा काका मूवी में आना रहिस। तो डिमांड है भैरा काका के। हाँ, भैरा काका जरूर आना चाहिए। जिंदाबाद। तो संगवारी, आप मन देख सकत हव, भैरा काका जिंदाबाद के मन नारा लगात हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि आज 5 मई के स्टार्ट हो चुके हे, ले शुरू हो गे मया के कहानी, छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म, जेकर निर्देशक हवय सतीश जैन सर, और जिन ह छत्तीसगढ़ में बड़े से बड़े सुपर डुपर हिट मूवी दिए हे छत्तीसगढ़ में। और ये फिल्म में आप मन ला देखे ल मिलही छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग अमलेश नागेश और एल्सा घोष के जोड़ी आप मन ला ये फिल्म में देखे ला मिलही। और अभी आज 5 तारीख के हमन निहारिका टाकीज में आए हवन जनता के रिव्यू लेहे ला कि पिक्चर ह कैसे बने हवय, जनता के रिव्यू जानबो। आप मन बने रहा हमर साथ। और फिल्म के निर्माता हवय छोटेलाल साहू जी और निर्देशक है सतीश जैन सर जी। और फिल्म में बहुत ही मंजे हुए कलाकार मन काम करे हैं। आप मन ला ओमन कैसे काम करे हैं जनता के द्वारा, आप मन ला फिल्म के रिव्यू दिखाबो, तो बने रहा हमर साथ। स्टार्ट। त संगवारी हो, आप मन देख सकत हा निहारिका टॉकीज के ये पार्किंग एरिया है। आप मन देख सकत हा पूरा हाउसफुल है, पूरा भरा चुके हैं और लगभग पूरा एक दो सीट भी खाली नहीं है। निहारिका टॉकीज में इतना ज्यादा भीड़ है। अभी सेकंड 3 बजे वाला शो ला भी आप मन ऑनलाइन देख सकत हा, कितना ज्यादा भीड़ है निहारिका में। और जनता मन के रिव्यू लेबो, अभी निकलने वाला पिक्चर। संगवारी हो, आप मन देख सकत हा, ले शुरू हो गे मया के कहानी पिक्चर देख के जनता मन आत है। कैसे लगिस भाई आप मन ला पिक्चर? एक नंबर भाई। बवाल पिक्चर। हाँ। काला देखे बर आए हा पिक्चर में? अमलेश नागेश, एल्सा घोष। ऐसे अमलेश नागेश। ऐसे का? कैसे लगिस बाबा आप मन ला? बढ़िया लगिस गा। बढ़िया लगिस, एक नंबर। अरे आगे बतावा तो कैसे लगिस आप मन ला पिक्चर ह ओकर? कैसे लगिस पिक्चर? एक नंबर भाई, हाँ। बहुत बढ़िया। फिल्म की स्टोरी कैसे? फिल्म की स्टोरी लव स्टोरी है, स्कूल लाइफ के। स्कूल लाइफ के? हाँ। ऐसे अमलेश नागेश के काम कैसे लगिस? छत्तीसगढ़ी पहला पिक्चर ओकर। बहुत बेस्ट। बहुत बेस्ट लगिस? बहुत बेस्ट। भैया आप मन ला कैसे लगिस पिक्चर, बताइए? सुपर से भी ऊपर। सुपर से भी ऊपर। ऐसे आप मन बताओ भैया। एक नंबर बढ़िया। अमलेश नागेश के काम कैसे लगिस? पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करे। मस्त, एकदम बढ़िया। और हीरोइन के? बढ़िया, एक नंबर। सतीश जैन सर स्टोरी ला अच्छा समझा पाइस? बढ़िया एकदम। बहुत बढ़िया। हाँ। कितना स्टार दिया 5 में से? पूरा फुल। पूरा फुल। हाँ। आप मन ला कैसे लगिस भाई हो? बवाल था भैया, भैया का पिक्चर एकदम मस्त लगा। हाँ। हाँ। छत्तीसगढ़ी पहला पिक्चर किए हैं अमलेश नागेश, कैसे लगिस आप मन? बहुत बढ़िया भैया। और हीरोइन के काम? वो भी बढ़िया है। कहानी समझावे तो आप मन ला कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस, वैसे भी भैया सीजी के सुपरस्टार और सुपरस्टार बन गए वो। आप मन ला फिल्म के गाना मजा आइस? बहुत मजा आइस। ऐसे कोई गाना गा सकत है? ऐसे चला ठीक है। आप मन बता सकत है कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगिस। हाँ। पिक्चर के गाना कैसे रहिसे? बहुत ही अच्छा। स्टोरी समझ में आइस सब मन? हाँ। कहीं मेर ऐसे बोर वोर तो नहीं लगिस? नहीं, बहुत अच्छा है, कॉमेडी है। हाँ। का का है पिक्चर में, बता दो थोड़ा। कॉमेडी भी है, थोड़ा सा रोमांटिक भी है, अच्छा है, पारिवारिक पिक्चर है। 5 में से कितना स्टार दिया आप मन ने? हाँ? 5 में से कितना स्टार दिया? 4 दिया, 3 दिया, 5 दिया, कितना स्टार दिया? 5 दे, हाँ। 5 दिया। हाँ। ठीक, धन्यवाद। आप मन बताओ भैया, कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा लगिस भैया, बहुत अच्छा एकदम। एकदम पूरा एकदम हिट है, पूरा ब्लॉकबस्टर हो जाही ये पिक्चर। आदमी समझ जाही कि पैसा वसूल है, पैसा वसूल। पूरा पैसा बहुत अच्छा भैया, पैसा वसूल कोई नहीं है, आप समझ। कैसे लगिस दीदी? बहुत बढ़िया। परफेक्ट था, अच्छा, बहुत अच्छा था। बवाल था एकदम। बहुत। यूट्यूब चैनल के नाम? सीजी टीवी प्रकाश। हम लोग के दीदी, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। बहुत अच्छा। आप मन ला बहुत अच्छा लगा। 5 में से कितना स्टार दिया आपको? बहुत अच्छा। फिल्म के गाना कैसे लगिस आपको? बहुत अच्छा। बहुत अच्छा। हाँ। धन्यवाद। आओ ना, आओ ना, आओ ना, बहुत। कैसे लगिस भैया आप मन? Super duper hit picture. Super duper hit. आप मन ला? मेरे को भी अच्छा। फिल्म के गाना मजा आइस? हाँ, मजा आया। एकदम। स्टोरी समझ में आइस आप मन ला? जबरदस्त है। कितना स्टार दिया? 5 में से कितना स्टार दिया? 5 स्टार। 5 स्टार। आप मन कितना स्टार दिया? 5 आउट ऑफ 5। 5 आउट ऑफ 5। आप मन ला पिक्चर कैसे लगिस? पिक्चर बहुत बेहतरीन है, एकदम कड़ा। स्टोरी, स्टोरी? स्टोरी बढ़िया है एकदम, लव स्टोरी। बहुत। कैसे लगिस भाई आप मन ला सब? बहुत अच्छा। ये कोरबा निहारिका के जनता देखा कितना, देखा अमलेश नागेश, देखिए ये वीडियो ला, अच्छा से कुछ तारीफ करा ओकर बारे में भाई के। अमलेश नागेश जी बहुत अच्छा से अपन एक्टिंग ला करे हावय, हाँ। लेकिन ओमा कुछ कुछ थोड़ा थोड़ा कमी है, लेकिन आगे का कमी लगिस आप मन ला? थोड़ा से जैसे कि वो वीडियो देख करके समझ जाही। आगे आगे वो बहुत अच्छा से करही अमलेश। काम कैसे लगिस हीरोइन? बहुत अच्छा। एल्सा घोष कैसे लगिस? एक बार शाउट आउट दो, एल्सा घोष। भैरा काका का मूवी में आना चाहिए था यार। अरे, अमलेश भाई, तोर लिए एक ठो डिमांड है। का भाई? भैरा काका मूवी में आना रहिस। तो डिमांड है भैरा काका के? हाँ, फुल डिमांड है। डिमांड है भैया। दिसंबर गुइया। गुइया आथे। ये तारीख के पिक्चर में भैरा काका जरूर आना चाहिए। जिंदाबाद। तो संगवारी, आप मन देख सकत हव, भैरा काका जिंदाबाद के मन नारा लगात हवे। तो अमलेश नागेश के इतना ज्यादा क्रेज है, बहुत ही ज्यादा ओकर प्रशंसा के यहाँ पिक्चर देखे आए हुए हैं। ले शुरू होगे मया के कहानी, बहुत ही अच्छा छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म है, ड्रामा, लव स्टोरी, मनोरंजन से भरपूर है। आप मन पैसा वसूल मूवी आप मन जरूर देखे ला, यह आपके नजदीकी सिनेमा घर में 5 मई से लग चुके हैं। और फिल्म के निर्देशक है सतीश जैन सर और निर्माता है छोटेलाल साहू जी, और बहुत ही बेहतरीन फिल्म है, आप मन जरूर एक बार देखे यह। तो एक और भैया है हमारे पास, आप भैया से जानबो कि आप वाला पिक्चर कैसे लगिस? पिक्चर बढ़िया, बहुत पैसा वसूल है? पैसा वसूल। पिक्चर के स्टोरी कैसे रहिस, आप मन बता सकते? पिक्चर का स्टोरी बहुत ही जबरदस्त था। अभी के बैच वाले लोग ले तो एकदम मस्त मूवी है, पूरा पैसा वसूल मूवी है। पैसा वसूल। पूरा। दोबारा तिबारा देखने आ सकते हैं? आएंगे। नहीं, वैसे भी सतीश जैन सर के सारी मूवी बहुत बेहतरीन होता है छत्तीसगढ़ का, ये मूवी भी वैसी है। हाँ, सतीश जैन सर के पूरा सभी पिक्चर पारिवारिक रहता है। बस पारिवारिक पिक्चर। सतीश सर का जो पहले जो मूवी का रिकॉर्ड है ना, बस वो बरकरार है। मैं तो बोलता हूँ अच्छा ही मूवी है उससे। और जिस उम्मीद से आप आएंगे, वो आप पे उम्मीद पे मूवी पूरा खरा उम्मीद पे खरा उतर, पैसा वसूल है। पैसा वसूल। तो ये ब्लॉकबस्टर होना कंफर्म है? ब्लॉकबस्टर होना है। हो गया है, होना का कंफर्म है, हो गया है। 5 में से कितना स्टार दोगे आप? पूरा 5 स्टार। 5 में से 5 स्टार। पूरा 5। तो ये रहे हमारे दर्शक छत्तीसगढ़ के। ओ, बोलते हैं, ये दे। एक्टिंग करत हे। हाँ। काकर, काकर, काकर? भैरा काका, ले, हाँ। भैरा काका के एक्टिंग करके बता, ले, ले, ले। ये दे ना, हाँ। मस्त मूवी रहिस, एक नंबर लागिस। हाँ। बिल्कुल। कुछ झलक दिखाया के भैरा काका के पिक्चर में? नहीं, लेकिन मस्त है, एक ठा ना, अपन दूसरा उम्मीद करत रहे भैरा काका दिखी पिक्चर में। दूसरा भाग ना ओकर निकलना ही चाहिए। ये पिक्चर के दूसरा भाग? हाँ। सतीश जैन सर, आप मन देख सकत हा, ले शुरू होगे मया के कहानी के पार्ट 2 भाई। हाँ। निवेदन करत हा, पार्ट 2 आना चाहिए करके। मस्त, मस्त मूवी है, अच्छा रहे। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, जैसे कि जनता मन अपन रिव्यू बताइन हे, पिक्चर कितना सुंदर ओमन लगिस हे, पिक्चर के कहानी भी बहुत तगड़ा है, हीरो हीरोइन के काम भी बहुत अच्छा लगिस, अमलेश नागेश के काम ह, कुछ झन बोलिन के थोड़ा और मेहनत करे के जरूरत है, और सतीश जैन सर के पिक्चर में आप मन एक भी कमी निकाल लिहा, वो बहुत बड़ी बात है, काबर कि सतीश जैन सर के पिक्चर ह पूरा छत्तीसगढ़ी में, पूरा पारिवारिक फिल्म है, आप मन पूरा परिवार के साथ देखे आ सकत हा, कुछ भी एमा वल्गैरिटी आप मन ला देखे ला नहीं मिले, और आप मन देख सकत हा ये सेकंड शो के लिए कितना वेटिंग हवे, पूरा अभी बाहर इंतजार करत हे पिक्चर देखे बर, पूरा हाउसफुल चलत हे निहारिका कोरबा के ह। और जितना भी छत्तीसगढ़ के दर्शक हवा, छत्तीसगढ़ी फिल्म के प्रेमी हवा, आप मन जरूर देखे ला आवा, पिक्चर बहुत सुंदर है। मैं हा 5 आउट ऑफ 4.5 स्टार देना चाहूँ पिक्चर हा। आधा कुछ थोड़ा महू ला भी लगिस पिक्चर देखे त बहुत सुंदर स्टोरी हवय। और कुछ कुछ बहुत झन बोलत रहिन के रीमेक हे हा रांझना मूवी के, त कुछ कुछ सिमिलैरिटी लगिस, लेकिन पिक्चर बहुत सुंदर तरीके से पिरो के बनाए हवय सतीश जैन सर हा। और बहुत ही सुंदर सुंदर एमा गाना है जो कि बहुत ज़्यादा हिट होत हवय। और एल्सा घोष के काम भी बहुत सुंदर लगिस और अमलेश नागेश भाई के काम ला तो आप मन जानते, अच्छा, आप मन देख सकत हा, ये एंट्री होत हवय निहारिका टॉकीज मा और दर्शक मन जात हे, त आप मन भी जरूर देखे ला इहा कोरबा निहारिका टॉकीज हे। आप मन छत्तीसगढ़ के जेन भी नजदीकी सिनेमा घर आप मन के पड़त हवय, वहाँ जरूर देखे ला जइहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त भाई हो, आप मन काला देखे बर आए हे पिक्चर में? अमलेश नागेश देखे आए हे कि हीरोइन ला देखे आए हे, तेला बतावा। अमलेश नागेश बिग फैन है तुमन लागत हे। ऐसे कहाँ ले आए हो पिक्चर देखे ला? करतला ले आए हो, ओतका दूर ले? ऐसे का बस, ट्रेन, गाड़ी वाड़ी जमा बैठ के आए हे? अतना प्रेमी है पिक्चर देखे, मतलब देख सकत हा करतला में ले, कोरबा से मेन स्ट्रीम से लगभग 60-65 मीटर दूर होही, किलोमीटर दूर होही। ऐसे तो देख सकत हा, अमलेश नागेश के लिए ओतका दूर ले पिक्चर देखे बर आ जाथे भाई मन, तो इतना दर्शक मन ला खींचत हवे ये पिक्चर ह, लुभावन है। ले शुरू होगे मया के कहानी, लुभात हवे जनता मन ला और जनता देखे ला आत हे पूरे परिवार के साथ। आप मन देख सकत हा ये निहारिका टॉकीज है, आप मन भी देखे आवो संगवारी हो।